बोलो राजा रामचंद्र की जय। अइसे तो आज सबो जानथव कि आज के दिन माँ सरस्वती के बहुत जगह, हर जगह पूजा करत हे, जेन कलाकार मन, जइसन जइसन कलाकार हे, है ना? तो आज सरस्वती पूजा के महत्व दिन घलो हे। आवव, एक भजन माँ सरस्वती के वंदना प्रस्तुत करे बर जात हन। हंसवाहनी हंसवाहनी सुर के देवी, माथे नवावंव पाँव मा। वीणा बजावत आबे दाई, मोर हिरदे के भाव मा। निचट अबुझ मैं हावंव मइया, नइ जानंव मैं काहीं ओ। रस्ता तोर जोहत हंव दाई, कब मोर पारी आही ओ। स्वर संगीत मिल जाही मोला, तोर अचरा के छाँव मा। वीणा बजावत आबे मोर दाई, मोर हिरदे के भाव मा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं, तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। बोलो राजा रामचंद्र की जय। ओ मैया हंसवाहनी, ओ मैया ज्ञानदायनी, मोर आके, मोर आके बचा ले दाई लाज ओ। तोला गोहराथंव दिन रात। ओ मैया हंसवाहनी, ओ मैया ज्ञानदायनी, ओ मैया हंसवाहनी, ओ मैया ज्ञानदायनी, ओ मैया हंसवाहनी, ओ मैया ज्ञानदायनी, ओ मैया हंसवाहनी, ओ मैया ज्ञानदायनी। मोर आके बचा ले, मोर आके बचा ले, दाई लाज ओ। तोला गोहारंव। ओ मैया हंसवाहनी, ओ मैया ज्ञानदायनी। हंसवाहनी, ओ मैया ज्ञानदायनी। मोर आके बचा ले, मोर आके बचा ले, दाई लाज ओ। तोला गोहारंव दिन रात, ओ मैया, तोला गोहारंव दिन रात। हाथ म लेके आबे। गौरी गजानन माँ लक्ष्मी ला संग म लेके आबे। बीच मझधार में अटके हे नैया, आके पार लगा दे। बीच मझधार में अटके हे नैया, आके पार लगा दे। मोर अर्जी ल सुन लेबे मैया, मोर बिनती ल सुन लेबे दाई। मोर अर्जी ल सुन लेबे मैया। जय हो। मोर बिनती ल सुन लेबे दाई। मोर अर्जी ल सुन लेबे मैया, मोर बिनती ल सुन लेबे दाई, मैं तोर लाल हो। तोला गोहारौं दिन रात, ए मोर मैया, तोला गोहारौं दिन रात। अरे सभा ले बीच म दाई रख देबे मोर लाज ओ। भरे सभा ले बीच म दाई रख देबे मोर लाज ओ। जिनगी भर तोर गुन ला गाहूं अउ नवाहूं। जिनगी भर तोर गुन ला गाहूं अउ नवाहूं। जय हो। जिनगी भर तोर गुन ला गाहूं अउ नवाहूं। मोर नइ हे कोनो सहारा, मोर नैया कर दे किनारा। मोर नइ हे कोनो सहारा, मोर नैया कर दे किनारा। मोर नइ हे कोनो सहारा, मोर नैया कर दे किनारा, दे दे साथ वो। तोला गोहारौं दिन रात, ए मोर दाई, तोला गोहारौं दिन रात। ओ मैया हंस वाहनी, ओ मैया ज्ञान दायनी। ओ मैया हंस वाहिनी, ओ मैया ज्ञान दायनी। ओ मैया हंस वाहनी, ओ मैया ज्ञान दायनी। ओ मैया हंस वाहिनी, ओ मैया ज्ञान दायनी। मोर आके बचा ले, मोर आके बचा ले। तोला गोहारौं दिन रात, ए मोर दाई, तोला गोहारौं दिन रात। ओ मैया, तोला गोहारौं दिन रात। ओ दाई, तोला गोहारौं दिन रात। ओ दाई, तोला गोहारौं दिन रात। सियावर राम चंद्र की जय। लखन सिया रामचंद्र की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि संप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सो तोर। तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोर। तुलसीदास जी के पद कमल बारंबार मना। गुण गाऊं सिया राम के, गुरु हनुमत हो सहाय। बोलिए सच्चिदानंद भगवान की जय, बोले परम पूज्य गुरुदेव की जय, बोले भक्तर भगवान की जय। विश्व वंदनीय भारत माता के इकलौती मयारू बेटी छत्तीसगढ़ महतारी के हरियर कोरा म बसे आपके पावन गांव कन्हेरा के जम्मो रहवासी मन ला, लइका अउ सियान मन ला, बूढ़ा अउ जवान मन ला, सत्संग के अमरिया म बइठ के राम कथा के फुरहुर फुरहुर पुरवइया लेवत जम्मो संत अउ सुजान मन ला, अतिथि अउ मेहमान मन ला, दयामयी, करुणामयी, वात्सल्यमयी महतारी मन ला, मया पीरित के बंधना म बंधइया दुलौरिन मयारू बहिनी मन ला, ये विशाल भारत देश के भविष्य, छोटे छोटे नान्हे नान्हे बाल गोपाल, जिनगी के संगवारी मन ला, अवइया जवइया, बइठइया उठइया, सबो बर प्रशंसा के पुल बंधइया, गुरतुर बोली के धनी परम श्रद्धेय श्री डॉक्टर भैया जी ला। यह घोर कलयुग में जेती बर हमर अउ आप सबो के मन भौतिकता के चकाचौंध में उलझे हुए हावय, फंसे हुए हावय, अइसन उलझन ला सुलझाए खातिर बर त्रिदिवसीय मानस गान महोत्सव के आयोजन करइया जम्मो भागीरथी समान बंधु बांधवजन मन ला आप सबो के पौरी ला छू के सादर पल्लगी करत हे। श्री जय दुर्गा मानस मंडली बेंद्री कला के सबो संगवारी मन, आप जम्मो सहृदय स्वीकार करिहव। आओ, कुछ कहे से पहले एक निवेदन कर दंव, हिंदी इंग्लिश जानव नहीं, गोठियाहूं छत्तीसगढ़ी। मोर बंटवारा के प्रसंग ला बनाए के प्रयास करहूं राम नाम के कढ़ी। वइसे कढ़ी के स्वाद ला आप सब्बो जानथव। मैं तो ये कहंव कि अपन अपन घर में कभू कभार आप सबो खाथव। एकर मिठास ल देख के हमर गुरुजी किहिस, अरे जियव मुड़ी उठा के, रेंगव छाती ठोक, पढ़व लिखव सुनव गुनव छत्तीसगढ़ी गोठ। अरे छत्तीसगढ़ के पावन माटी, पिंवरा रंग मटासी, गुरमटिया धान के मोटहा चाउर, जेकर अड़बड़ मिठाथे बासी। अरे साग में राजा जिमी कांदा, अउ अमसुरहा कढ़ी, अउ कतको गोठिया ले, कतको सुन ले, तब ले अड़बड़ सुहाथे मोर भाखा छत्तीसगढ़ी, मोर भाखा छत्तीसगढ़ी। आओ, इही छत्तीसगढ़ी बोली म संत शिरोमणि कुलभूषण तुलसीदास महाराज जी के अमर कृत रामचरित मानस ला आधार बना के 1 घंटा सत्संग जय दुर्गा मानस मंडली बेंद्री कला के संग बाबा जी लिखे कि अति विचित्र रघुपति चरित, जानहि परम सुजान, अउ जे मति मंद विमोह बस, हृदय धरे कछु आन। किथे कि भगवान राघवेंद्र सरकार जी के जेन चरित्र हे, लीला हे, कथा हे, अगम अपार हे। बड़े बड़े मुनि ध्यानी ज्ञानी घलो एकर पार नइ पा सकिस। कहाँ रघुपति के चरित्र पारा, अउ कहाँ मति मोर निरस संसारा। कवि होउँ नहिं चतुर कहाउँ, मति अनुरूप राम गुण गाउँ। मोर मति ह फूटहा गागर ए, अउ राम कथा संगी सागर ए। फूटहा गागर में सागर समाना बहुत मुश्किल हे, लेकिन हाँ, जा पर कृपा राम के होई, अउ ता पर कृपा करे सब कोई। किथे कि अइसन भगवान के जे चरित्र हे, लीला हे, वो ह विचित्र हे। अउ ओला उही आदमी जान सकथे, जेन ह सुजान हो। अउ किहिस कि जे मति मंद बिमोह बस, हिरदय धरै कछु आन। जेकर मंदमति हे, अब मंदमति तो बात समझ आथे, लेकिन वो मति ह कोनो विमोह के वश हो गे, मोह के वश हो गे, या महामोह के वश हो गे, ओकर हृदय कोनो ये मोह के वशीभूत हो गे, अउ मोह के वशीभूत होके हृदय में कुछु अउ बात ला धर ले, त ओकर कल्याण नहीं हो सकय। ये संत शिरोमणि कुलभूषण तुलसीदास महाराज जी के जेन प्रसंग मोला दे हे, ओकर ये सोझे भाव आय। आवो, जतका हमर बुद्धि पुर जाय, ततका सार चीज, अउ आप सबो के, हम सबो के जीवन ला सदगति दे बर या जीवन ला सफल बनाए बर ये प्रसंग ले कुछ जाने के अउ आप तक मति अनुसार पहुंचाए के प्रयास रही कि भगवान के जेन चरित्र हे, देखो रामचरित मानस ये ग्रंथ के नाम हे, लेकिन शुरुआत कहां से करे हे? वंदना के बाद भगवान शंकर जी के कथा से। भगवान शंकर के कथा से शुरू करे के कारण का हे? ताकि भगवान राम अउ माता सीता कोन आय? त भगवान राम ज्ञान आय, माता सीता शांति आय, शांति सीता समानीता आत्मो राम विराजते। ये ज्ञान भक्ति हमर अउ आपके जीवन में कब आही? त कि सबले पहली आपके जीवन में श्रद्धा अउ विश्वास होना चाहिए। भवानी शंकर वंदे श्रद्धा विश्वास रूपिणौ, याभ्यां विना न पश्यंति सिद्ध स्वांतर। कि सबसे पहली आपके जीवन में श्रद्धा विश्वास होना चाहिए, तब तो आप कथा सुनहू। अब कथा सुनहू, तब वो कथा के जेन प्रभाव हे, आपके जीवन में पड़ही, अन्यथा का होही? हम बैठे हन ये मानस मंच में, लेकिन हमर मन, हमर ध्यान कोनो दूसर कोति हे, तो जीवन में बदलाव या प्रभाव डालने वाला नहीं हे। तेकरे सेती किथे कोई कवि किहिस, अरे रामायण ला पढ़ के सुन के मूल सांचों में ढलना होगा, चलो राम के पद चिन्हा में अब इतिहास बदलना होगा। अरे गंगा बदली, जमुना बदली, तो मुहाना जरूर बदलेगा। कुछ तुम बदलो, कुछ हम बदलें, तो जमाना जरूर बदलेगा। अउ जेन युग में हमन अउ आप कथा सुने ल बैठे हन, वो कलयुग हे। अउ कलयुग के बारे में बाबा जी किहिस कि कलयुग के मल नाम आधारा, सुमरि सुमरि नर उतरई पारा, कलयुग जोग न जग न ज्ञाना, एक आधार राम गुण गाना, नहीं कलि करम न भक्ति वेकु, राम नाम अवलंबन एकु। तुलसीदास रामायण लिखकर गंगा बहा दिया है, भवसागर पार उतरने को एक नौका बना दिया है। अरे वो गंगा में पानी है, ये गंगा में राम के कहानी है। उहां जे डूबही त ओह मर जही, लेकिन सत्संग रूपी गंगा में जे डूबही, राम कथा रूपी गंगा में जे डूबही, ओह तर जही। आओ तरन तारण के सुंदर आपके गांव कन्हेरा में 3 दिन तक राम कथा कहे सुने के आप सबो ला सौभाग्य मिलत हे। अउ एक भजन के साथ जेन प्रसंग ला दे हे, वो प्रसंग ला फरिहारे के उदिम करबो। लखन सिया रामचंद्र की जय। जय। बोल सियावर रामचंद्र की जय हो। राम नाम के गंगा हे, अउ गंगा में हमला डुबकी लगाना हे, अउ हमन जतका झन बइठे हन, सबो डुबकी लगाए बर बइठे हन, त जयकारा में घलो आवाज आना चाहिए ना, हाथ घलो ऐसे होना चाहिए। अउ प्रभु के नाम के जयकारा ही पंडाल में पूरा गूंजना चाहिए, ताकि कन्हेरा गांव गूंजे। नहीं हो सके त मोरो घर धाम चल जाए। त एक घाव बोल सियावर रामचंद्र की जय हो। सबोच बात में माई लोगन मन अघवा रथे, अउ बाबू पीला मन पछवा। काबर पछवा रथे भगवान जाने। देख न, एती पंडाल खाली खाली दिखत हे, इही डाहन कोच कोच ले भराए हे, सब अपन अपन घर ले नइ निकलत तइसे लागत हे। अमन बैरी रे तेहा, अउ जप ले नया तो हरि के नाम ला। जय हो। अउ फिर नहीं मिले अइसन मौका है। 2 दिन ते 3 दिन इहाँ पंडाल, ताल फेर आने वाला साल में फेर होही। अउ वो साल में कोन जनी हम कहाँ रहबो न कहाँ। त ये मौका ला हमला गंवाना नहीं है। राम नाम के मस्त लहर चलत हे। अउ गंगा म डुबकी लगाना है। जय हो। अउ फिर नहीं मिले अइसन मौका है। अउ मन मा बैठा श्री राम। मोर संग में राम नाम के जप करना है। अब आपके संग राम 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 राजा राम। राम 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 सीताराम। अमन बैरी रे तेहा, जप ले नया तो हरि के नाम ला। अमर बहिनी वो आना, जप ले नया तो प्रभु के नाम ला। अउ फिर नहीं मिले अइसन मौका। अउ फिर नहीं मिले अइसन मौका, मन मा बैठा श्री राम ला, राम ला, राम ला। कइसे बहिनी हो, बने कहात हँव? सही बात हे ना? कब मिलही मौका? अब मोला तो कोन जनी दई। वो तो भगवान भला करे। हमर वो कन्हेरा वाला भैया, काय नाम नहीं जानों मैं, माफी मांगत हँव ओकर से। वो दे डॉक्टर हे कथे, डॉक्टर सुमित निषाद। अउ मोर भैया गा आना, जप ले नया तो प्रभु के नाम ला। मन बैरी रे तेहा, जप ले नया तो हरि के नाम ला। अउ फिर नहीं मिले अइसन मौका। अउ फिर नहीं मिले अइसन मौका, मन मा बैठा श्री राम ला, राम ला, राम ला। एक घाव जोर से जयकारा। बोल सियावर रामचंद्र की जय हो। अउ मोर भैया गा आना, जप ले नया तो प्रभु के नाम ला। अउ मोर बहिनी वो आना, जप ले नया तो हरि के नाम ला। जय हो। अब हनुमान जी के तो हमन बराबरी नहीं कर सकन, लेकिन प्रभु श्री राम हमन ला दुनिया में भेजे हे, त कम से कम 100 नहीं त कम से कम एक बार तो दिन भर में जय श्री राम कहि सकथन। ओतकेच में तर हो जाओ, नहीं भाई? सरी बूता बर तो दिन भर काम निकालत हन, समय निकालत हन, कपड़ा रे, लत्ता रे, लइका रे, लोग रे, है नी? लेकिन हमन ला 1 मिनट श्री राम के नाम ला लेबर घलो निकालना है, काबर कि हमन ला उही में तरना है। अ मोर बहिनी वो आना, जप ले ना या तो हरि के नाम ला। अ मोर भैया गा आवो, जप लो ना या तो प्रभु के नाम ला। बोल सियावर रामचंद्र की। जय हो। प्रभु पग धुर्रा ला माथा म लगावो जी, ये आत्मा के प्रभु परमात्मा हवे ला। प्रभु पग धुर्रा ला माथा म लगावो जी, ये आत्मा के प्रभु परमात्मा हवे जी। आए हे तन जाही एक दिन हो। आए हे तन जाही एक दिन, सुघर बना लो काम ला, काम ला, काम ला। संगवारी हो, ये रचना ला हमर महेश गुरु जी करे हे, अउ अतका सुंदर रचना करे हे। आए हे तन जाही एक दिन, आज नहीं तो कल जाना तो है, चाहे राजा हो, भिखारी हो, कोई भी हो। तो हमला ये संसार में जब भगवान ह भेजे हे, तो हमला एक न एक अच्छा काम करना है, है ना? आए हे तन जाही एक दिन, अउ सुघर बना लो काम ला। तो हम कोशिश तो कर सकथन कि अपन काम ला सुंदर बनाए के। अउ आए हे तन जाही एक दिन हो। आए हे तन जाही एक दिन, सुघर बना लो काम ला, काम ला, काम ला। ओ मोर भैया गा, सुन ला के नाम ला। ओ मोर बहिनी वो, आवो ना बैठा लो प्रभु के नाम ला। फिर नहीं जावे अइसन मौका। सही बात है भैया। फिर नहीं मिले अइसन मौका, फिर नहीं मिले अइसन मौका, मन मा बैठार श्री राम ला। जय जय श्री राम, जय जय श्री राम। मोर बहिनी ओ दया, भज ले या तो हरि के नाम ला। मोर भैया ना, जप ले ना या तो प्रभु के नाम। जय हो। भज ले या तो हरि के नाम ला, जप ले या तो हरि के नाम ला। जप ले ना या तो प्रभु के नाम ला। भज ले या तो जप ले ना या तो हरि के नाम ला। भज ले या तो जप ले ना या तो प्रभु के नाम ला। बोल सियावर रामचंद्र की जय हो। अति विचित्र रघुपति चरित, जानहि परम सुजान। जे मति मंद विमोह बस, हृदय धरई कछु आन। आओ चलन राम कथा कोती। बाबा जी किहिस कि भगवान के जेन चरित्र हे अति विचित्र हे। कोनो कोनो संत जन किहिस चित्र, विचित्र, अति विचित्र अउ परम विचित्र। चित्र काय? त जेला हमन आँखी ले देखथन, एक तरह से फोटो के दे, फोटो ला हमन देखथन, वो चित्र आय, वो चित्र ला हमन देखथन आँख ले। विचित्र काय? त किहिस ये रामचरित मानस ह विचित्र आय। अति विचित्र काय? त किहिस अति विचित्र ये आय कि एक कौआ ह कथा कहत हे अउ हंस ह सुनत हे। वइसे रामचरित मानस के चार घाट हे, चार वक्ता हे अउ चार श्रोता हे। भारत में विख्यात है सुंदर गिरि कैलास, गिरिजापति गिरिजा सहित करते जहाँ निवास। सबले पहले भारत देश के जेन विशाल पर्वत हे, जेकर नाम हिमालय हे, हिमालय के तिलिंग में कैलाश पर्वत हे, अउ कैलाश पर्वत में भूत भावन भगवान भोलेनाथ माता पार्वती ला ये अमर कथा सुनाय हे। एला ज्ञान के घाट किहिस, अउ ज्ञान के घाट में राम कथा होवत हे। दूसरइया म सुनइस याज्ञवल्क्य भरद्वाज मुनि ला प्रयागराज त्रिवेणी संगम में। एला कर्म के घाट किहिस। तीसरइया जेन घाट हे, उहाँ के वक्ता काग भसुंड महाराज जी ला, काग भसुंड महाराज गरुड़ जी ला नीलगिरी पर्वत में राम कथा सुनात हे। अउ चौथइया घाट में संत शिरोमणि कुलभूषण तुलसीदास महाराज जी अपन आप ल रखे हे। भगवान ला पाए के घलो चार रद्दा हे। अगर आप में तर्क वितर्क है, आप ज्ञान प्रधान आव, तो आप ज्ञान के रद्दा में चल के भगवान ला पा सकथव। जेन तात्विक हे, तत्व के मनइया हे, तत्व के जनइया हे, वो तत्व के राह में चल के, ज्ञान के राह में चल के भगवान ला पा सकथे। दूसरइया किहिस, अगर आप कर्म प्रधान हो, आप में कर्म करे के क्षमता है, तो आप कर्म के माध्यम से भगवान ला, आप अपन पुरुषार्थ के माध्यम से भगवान ला पा सकते हो। जिसने किया अभिमान वो गुणवान नहीं है, जिसमें भरी शैतानियत वो इंसान नहीं है। मीठ मीठ तो बोले पर अंदर मान नहीं है, और सत्य कर्म किए बिना तेरा पहचान नहीं है। ये कर्म के माध्यम से भगवान ला पा सकथव। तीसरा किहिस, ना आप में ज्ञान है, ना आप में पुरुषार्थ करे के शक्ति है, तो आप अगर हृदय प्रधान हो, भावना प्रधान हो, तो भाव राज्य में भगवान ला, भाव भक्ति के माध्यम से भगवान ला पा सकथव। भाव से भगवान ला पा सकथव, भाव प्रधान होके भगवान ला पा सकथव। भाव का ही भूखा हूँ, भाव ही जगत में सार, और भाव से जो मुझे भजे, उनका बेड़ा पार। तो ये कौआ हा गरुड़ महाराज जी, जेन पक्षी मन के राजा हे, ओला राम कथा सुना। अउ जेन शरणागति के रद्दा हे, वो रद्दा म चल के आप अपन जीवन ला धन्य कर सकथव। अउ शरणागति में चौथा जेन स्थान हे, ओमे संत शिरोमणि कुलभूषण तुलसीदास महाराज जी अपन आप ल रखे हे। महादेव गिरिजापति याज्ञवल्क्य भरद्वाज, काग भसुंड गरुड़ पति तुलसी संत समाज। मानस के चार घाट अउ चारों घाट के माध्यम से चार जगह अलग-अलग कथा होवत हे। चार जगह अलग-अलग कथा होइस उहाँ, लेकिन रामचरित मानस में जेन ठउर में बइठे हन, वो चारों एक जगह हे। आप एक साथ चारों ला पा सकथव। अब बाबा जी किहिस कि अति विचित्र रघुपति चरित्र, अति जेन विचित्र हे, विचित्रता हे, वो रामचरित मानस हे। चित्र होगे, विचित्र होगे, अति विचित्र होगे, त किहिस अउ कुछु बाँचे हे? त किथे हाँ, परम विचित्र बाँचे हे। त जेन भगवान के जेन चरित्र हे, वो परम विचित्र हे। राम जन्म के हेतु अनेका अउ परम विचित्र एक ते एका। अइसने जी गांव के दू झन लइका मन, गांव भर में दू झन लइका मन, एक ठीक गांव में दू झन लइका मन कॉलेज करिस। अउ कॉलेज करिस ना, त ओमन किथे पढ़ लिख तो डरेन, का करबो? त किहिस का करबे, कुछ काम कर। त किथे नहीं गा, कुछ खोज करबो हम। पढ़े लिखे हन त वो व्यर्थ नहीं जाना चाहिए। कुछ अइसन चीज के खोज करबो, जेन काम ला कोनो नहीं करे हे, तेन काम ला हमन करबो किहिस। अच्छा, त ओमन दुनों कहीं कॉलेज ले निकल के घर आइस, त ओमन विषय खोजिस कि कौन सा विषय में हमला शोध करना चाहिए, कौन सा विषय में खोज करना चाहिए। पानी के बारे में, बादर के बारे में, धरती के बारे में, ए लाइन के बारे में, ए माइक के बारे में, वो डोंगा के बारे में, लगभग लगभग सब अपन अपन विचार रख चुके हे। त हमन अइसे विषय के चयन करबो, जेकर बारे में आज तक से कोई खोज नहीं करे। त ओकर मन के मन में एकाएक बात आइस कि भगवान ये दुनिया ल बनाए हे, अउ दुनिया ल बनाए हे त कुछ न कुछ गलती जरूर करे होही। त एक काम करथन, हमन भगवान के गलती कहाँ कहाँ हे, ओला लिखबो किहिस। दुनों कहीं विचार घर में चलत ना, अब ये निश्चित हो गए कि भगवान के गलती हमर मन के विषय आय, अउ इही विषय में हमन शोध करबो, खोज करबो कि कहाँ कहाँ भगवान गलती करे। जइसे ही वो घर ले निकल के बाहर निकलिस, बारी पार आइस, त ओमन देखिस का, एक कोहड़ा के जेन नार हे, छछले रहिस, अउ छछले रहिस ते कोहड़ा के नार में कोहड़ा ह अच्छा बड़े बड़े फरे रहिस गा, 10-10, 12-15 किलो के कोहड़ा फरे रहिस। ओमन किथे, बड़ा विचित्र हे। अरे, कोहड़ा के जेन नार हे, लता हे, लमेरा जेन हे, वो एकदम रस्सी बरोबर पतला पतला हे, लेकिन एमे जेन फल आहे, वो बड़ा तगड़ा हे, 10, 12, 15 किलो के कोहड़ा। अइसे अगर कोनो ऊपर ले झुलतिस ना, तो नार समेत कोहड़ा ह नीचे आ जातिस, लेकिन भुइयां माड़े त काहीं नहीं होत। त किहिस कि भगवान के पहली गलती हे। बुधारू किहिस समारू ला, लिख भाई समारू, ये भगवान के पहली गलती आय। ओमे हेडिंग जेन डाले रहिस हे, वो हेडिंग में लिखा गे कि भगवान के गलती कहाँ कहाँ। अब पहली गलती, 1 नंबर में पहली गलती, कोहड़ा का नार में कोहड़ा फरे हे, भगवान के पहली गलती। फेर आगू बढ़िस, आगू बढ़िस त अमरैया आइस, आमा के अमरैया आइस, त किथे रेंगत रेंगत बड़ बेरा होगे, गोड़ हाथ थक गे हे, थोकन थिरा लेथन तहन आगू बढ़बो। अब थिराए बरोबर बैठिस ना, त विचार करत रहिस कि भगवान के दूसरा गलती का हो सकथे। अइसने सोचते रहिस हे, अचानक ऊपर कोती ला देख पड़िस। ऊपर कोती ला देखिस, त बड़े जान पेड़ आमा के, आमा के पेड़ ला देखे नहीं, बड़े जान होथे, मोट्ठा होथे, बहुत ऊंचा तक रहिथे, लेकिन वो में जेन फल लगथे, नान नान फरे रहिस। बुधारू फेर किहिस, देखे भैया, एकरा भगवान दूसरा गलती करे हे। समारू किथे, दूसरा गलती? का गलती? अरे वो कोहड़ा देख के आन ना बारी में, जे नार में छछले रहिस हे, वो कोहड़ा हे आमा के फेर में फरे रहिस। अब ये आमा के फर छोटे छोटे हे, वो कोहड़ा के नार में छछले रहिस। तब बरोबर नहीं होतिस, तब बरोबर होतिस, बने लागतिस। ये भगवान के दूसरा गलती आय, एला दूसरा गलती लिखा गे, भगवान के दूसरा गलती। आमा पेड़ में, पेड़ तो बड़े जान हे, लेकिन ओकर फर नान नान हे। बस अइसने कहत रिहिस गा, एक ठिक गलती आमा टपकिस, अउ टपकिस ना तो जेन बुधारू रिहिस, ओकरे मुड़ में गिरिस। अउ गिरिस ना तो एकदम कंझा गे। अब कंझाए के बाद, बहुत बेरा के बाद बोले के स्थिति में आइस। तो सबले पहिली का बोले जानथव? देख भाई समारू, मोला तो अइसे लगिस कि मैं नवा जन्म धर के आ गेंव तइसे। जतका लिखे तेला पहिली काट दिस। समारू किथे, काबर कटवात हस? हमन तो खोज करत हन ना। भगवान के दू गलती लिखा गे, अउ आगू जाबो तीसरा गलती खोजबो के। किस पहिली काट, काबर? अब ते कल्पना करके देख भाई समारू, अगर कोहड़ा के जेन फर हे, आमा म कोनो फरे रहितिस, अउ मोर ऊपर गिरे रहितिस, त 10 किलो कोहड़ा कोनो मुड़ी म गिरही, त मैं बांचतेंव? मोर तो उही करा राम नाम सत्य हो जातिस। तो कहे के मतलब अतके कि भगवान जेन भी बनाए हे, जेन भी दे दे हे, या जेन कुल धर्म में हमर अउ आपके जन्म होय, वो कुल धर्म सब बढ़िया हे। अब बढ़िया क्यों नहीं हे? तो कर्म बढ़िया नहीं हे। अब वो कर्म ला आप ला बनाए लगही। इही भगवान के विचित्रता हरे। अउ विचित्रता ला कोन जानथे? त किहिस परम सुजान। अब परम सुजान कोन हे? रामचरित मानस में बहुत अकन हे। इंद्रजित किहिस परम सुजान, अउ इंद्र के साथ भगवान राम ल किहिस, भगवान शंकर ल किहिस, अउ जेन ये कथा ल जानही, ओला परम सुजान किहिस। आओ, एक भजन के बाद पुनः चर्चा करबो। लखन सिया रामचंद्र की जय। बोलो राजा रामचंद्र की जय। भगवान दो घड़ी जरा इंसान बन के देख, धरती पे चार दिन कभी मेहमान बन के देख। है जिसको तेरी याद कभी, है जिसको तेरी याद कभी, उनकी वो ले खबर। वो आसमान वाले गरीबों पे कर नजर। दिल में किसी गरीब के, कि दिल में किसी गरीब के अरमान बन के देख, भगवान दो घड़ी जरा इंसान बन के देख, इंसान बन के देख। है पवित्र मेरी वसुंधरा। ये जो बइठे ना दाई हो, हमर शरीर ला हम पवित्र बना के रखे हन। काबर? भगवान के भजन करना हे। ये शरीर में भगवान ला अपन बसाना हे। ये पवित्र करके बइठे हन, अब ये भगवान ला बसाना हे अपन शरीर में। यही शब्द हे। है पवित्र मेरी वसुंधरा, पग धरे हैं रामू रमैया। मन नाचे ताता थैया, मन नाचे ताता थैया, मन नाचे ताता थैया, मन नाचे ताता थैया। मेरा रोम रोम बोले राम राम, ब्रह्मांड की वही रचैया। मन नाचे ताता थैया, मन नाचे ताता थैया, मन नाचे ताता थैया, मन नाचे ताता थैया। कवि मुनि ज्ञानी ध्यानी यहाँ लगाया डेरा। श्री राम, श्री राम, श्री राम, श्री राम। ये सब झन ला बोलना हे दाई, का बोलना हे? ददा मन ला घलो कहत हंव, अउ दाई बहिनी सब ला कहत हंव, श्री राम, श्री राम, श्री राम, ये बोलना हे। संत कवि मुनि ज्ञानी ध्यानी यहाँ लगाया डेरा। श्री राम, श्री राम, श्री राम, श्री राम। वृंद तुलसी की माला पिरो, राम नाम का फेरा। श्री राम, श्री राम, श्री राम, श्री राम। वृंद तुलसी की माला पिरो, राम नाम का फेरा, राम नाम का फेरा। यहाँ मधुर मधुर लो प्यार बहे, यहाँ मधुर मधुर लो प्यार बहे, चहके चिड़िया पपीहा। मन नाचे ताता थैया, मन नाचे ताता थैया, मन नाचे ताता थैया, मन नाचे ताता थैया। वही राम हरि छत्तीसगढ़ की कौशिल्या के कोख संवारे। श्री राम, श्री राम, श्री राम, श्री राम। ये छत्तीसगढ़ के कौशिल्या मइका, ओकर मइके कोन हे दाई? ये प्राय सब जानथव, मैं बताय के वाले कामे नइ हे, सब जानथव। ओकर बेटा, कौशिल्या के बेटा के राम, अउ हमर मन के काय वो भांचा के रिश्ता हे। कौशिल्या माता के मइके कोन गाँव हे, बता दे दाई। वो बताही दाई हे, कोन गाँव हे वो? चंदखुरी, शाबाश, बहुत बढ़िया दाई, नाम जानत हे वो दाई, बिल्कुल हे, है ना? वही राम हरि छत्तीसगढ़ की कौशिल्या के कोख संवारे। श्री राम, श्री राम, श्री राम, श्री राम। दानव को मार, संतों को तार, भूमि का भार उतारे। श्री राम, श्री राम, श्री राम, श्री राम। हाँ, ये भगवान हा जब यहाँ आइस ना, तब ककरो कहे के मुताबिक नइ आय दाई, अपन मर्जी से आहे, कहि देथे कई झन। काबर? ब्राह्मण, संत, साधु इही मन ला तारे बर आहे, अउ जउन पापी हे, जइसे रावण हे, है ना, असुर हे, एमन ला सब मारे बर आहे। दानव को मार, संतों को तार, भूमि का भार उतारे, भूमि का भार उतारे। वही राम के पग से निकली है, वही राम के पग से निकली है जगतारण गंगा मैया। मन नाचे ताता धैया, मन नाचे ताता धैया। जय हो। जहाना हो, नगरी हो अयोध्या से, रघुकुल सा घराना हो। और चरण हो राघव के, जहाँ मेरा ठिकाना हो। और चरण हो राघव के, जहाँ मेरा ठिकाना हो। नगरी हो अयोध्या से, नगरी हो अयोध्या से, रघुकुल सा घराना हो। और चरण हो राघव के, जहाँ मेरा ठिकाना। हो त्याग भरत जैसा, हो त्याग भरत जैसा, सीता सी माई हो, हो त्याग भरत जैसा, सीता सी नारी हो। अरे लव कुश के जैसे संतान हमारी हो। अरे लव कुश के जैसे संतान हमारी हो। अरे लव कुश के जैसे संतान हमारी हो। सियावर राम चंद्र की जय। आओ, पहली जेन लाइन के रहिस ओकर व्याख्या हो गे हे। दूसरइया लाइन कोती चलथन, जेती बर बाबा जी किहिस कि जे मति मंद विमोह बस। रामचरित मानस में तुलसी बाबा ह जेन शब्द के प्रयोग करे हे, वो बड़ा विचित्र हे। जे मति मंद के, जेकर मति ह एकदम मंद रहय, एकदम धीरे-धीरे काम करे, उही मंद आय। लेकिन एक पात्र हे रामचरित मानस में, जेकर नाम हे मंथरा, जेन अपन मन के थरहा ला दूसर के मुड़ी म खोंच दिस, ओकरे नाम तो मंथरा हे। अउ कोनो किहिस, जेकर मन के बात ला सुन के दूसर के मन थर्रा जाय, ओकरे नाम आय मंथरा। रामचरित मानस के द्वितीय सोपान दोहा क्रमांक 12 में लिखिस बाबा जी ह कि नाम मंथरा मंद मति अउ चेरी कैकई केरी, अजस पिटारी ताहि करी गई गिरा मति फेरी। मंथरा ला मंदमति किहिस। अच्छा ये बता, जेन ह 24 घंटा में राम राज्य ला राम वनवास में बदल दिस, ते का मंदमति हो सकथे? दशरथ महाराज जी के जीवन के दू ठीक सपना रिहिस, एक ठीक सपना चौथापन में मेहा बाप बन जतेंव, अउ होइस, एक बार भूपति मन माही, भय ग्लानि मोरे सुत नाही। गुरु गृह गएउँ तुरंत महिपाला, चरण लागि करे विनय विशाला। धरिहौं धीर होइहैं सुत चारि, त्रिभुवन विदित भगत भय हारी। एक नहीं, दू नहीं, तीन नहीं, बल्कि चार-चार लइका के बाप बने के सुख मिलिस दशरथ महाराज जी ला। कब? जब वो गुरु के बात ला मानिस, अउ पुत्र कामेष्टि यज्ञ करिस तब। ये पहली सपना। दूसरा सपना, जब जी के जीवन में पहली सपना पूरा हो जाथे, त दूसरइया सपना तुरते अंकुरन हो जाथे। अउ दशरथ महाराज जी के दूसरा सपना ये रिहिस कि जियत जियत मैं अपन सबले बड़े लइका राम ला राजपाट दे देतेंव अउ गंगा नहा लेतेंव। यानी कि राम राज्य के परिकल्पना सबले पहली दशरथ महाराज जी। आज भी परिकल्पना करने वाला मन के कम नहीं हे। मंच मिल जाए, माइक मिल जाए, अउ आप जइसन कोनो दर्शक दीर्घा मिल जाए, तो केहे बर नहीं छोड़े। हम राम राज्य लाबो, हम राम राज्य लाबो। काते किबे वो राम राज्य आ जी? अरे जेला देखो तेला राम राज्य लाबो कहिथे, पाप के पेड़ ला जड़ मुड़ सुद्धा उखाड़बो कहिथे। अरे जेला देखो तेला राम राज्य लाबो कहिथे। कुकुर कोनो गंगा जाही त पतरी ल चांटही कोन, दलिद्दर कोनो उपास रही त रोटी ल बांटही कोन। जेने मन पाप के दलदल में बुड़े हे, तेने मन समुद्र में पुल बांधबो कहिथे। अरे जेला देखो तेला राम राज्य लाबो कहिथे। ले बता, इसने में राम राज्य आ जाही? आही राम राज्य? कोनो कवि के कल्पना हे, आही रे आही, एक दिन राम राज्य आही, ये धरती में सत्य के ध्वजा लहराही, आही रे आही, राम राज्य आही। कब? त किहिस कि भरत राज्य जब तक नहीं आही, जी के जीवन में प्रेम के राज्य नहीं आही, तब तक ज्ञान के राज्य आने वाला नहीं है। ये मंथरा, मंथरा जेला मंदमती कहे हे, त मंथरा अयोध्या में अइसे भूचाल लइस कि 12 घंटा के बात रहिस हे अउ 12, दोहा क्रमांक 12, अयोध्या वाला मन के जेन सपना के 12 बजा दिस, अइसने मंथरा। एक मंदमती, दूसरइया किहिस कि ओला मंदमती किहिस, कोन ला? इंद्रपुत्र जयंत ला, जेन हा जेन हा माता भक्ति सीता जी के चरण में चोंच मारिस, जिमि पिपीलिका सागर थाह, अउ महामंदमती पावन चाह। भगवान के कोनो परीक्षा लेना हे, देखना हे, जानना हे, परखना हे राम जी के शक्ति के, त जेकर परीक्षा लेना हे तेकर पाँव ल चोंच मारते। लेकिन भगवान की जे अपराध भगत के करही सो पावक म जरही, कि जेन अपराध भगत के साथ करही, ओला कोनो नहीं बचा सके। यहाँ तक आप देख लो, होलिका ल वरदान हे कि आप आगी में नहीं जलो, बर गे भर भर ले। प्रहलाद जी बांच गे। हनुमत लाल महाराज जी के पूछी म आगी लगा दिस। कपि के मंत पूंछ पर सबहि कहूँ समझाई, तेल बोरि पट बांधि पुनि पावक देहु लगाई। बेंदरा ला जलाए बर लगाए रहिसे, लेकिन पूरा लंका जर के भर भर ले जर गे। तो जब जब भक्त के ऊपर संकट आथे, तब तब भगवान ओकर सहायता करथे। अउ भक्ति के चोंच में चोंच मारिस, पैर में चोंच मारिस, तेकर सेती एक आंखी ला फोड़ के छोड़ दिस। संत मन तो किहिस कि वह मृत्यु दंड के अधिकारी रहिस। ये दूसरा मंदमती आय। तीसरा मंदमती लिखिस कि कैकई नंदिनी मंदमती कठिन कुटिल पन कीन, अउ जेहि रघुनंदन जानकी सुख अवसर दुख दीन। कैकई नरेश के जेन बेटी रिहिस कैकई, वोला मंदमती लिखिस। त मंदमती काबर लिखिस? किथे बाकी चीज में जे भी हे, जैसे भी हे, ठीक हे, लेकिन जेन भगवान के विरुद्ध काम करे, भगवान की इच्छा के विरुद्ध काम करे, त उही मंदमती आय। अब ये होवत काबर हे? त ओकर बहुत बड़े कारण ये हे कि जीव के जीवन में मोह आ गे। त ये मोह का हे? त संत मन किहिस कि मोह वो आय, जेला जान के, मान के, पहचान के भी वो गलती ला बार-बार दोहरात रहिथे। सोई सेमल सोई सुआ सेवत बहुरि बसंत, अउ तुलसी महिमा मोह की समझत सराहत संत। रामचरित मानस में मोह ला देखना हे त मोह के अलग-अलग रूप हे। कोनो ला मोह कहे हे, कोनो ला महामोह कहे हे, अउ कोनो ला विमोह कहे हे। लंकापति राजा रावण मोह के प्रतिमूर्ति आय। तेकरे सेती तो 14 झन मनखे मन 17 बार समझाए रावण ला कि सीता ल वापस कर दे, ये खतरा हे, लेकिन नहीं मानिस। काबर नहीं मानिस होही? रावण ला 14 झन मनखे मन 17 बार समझाए। रावण कहय घलो, मेरे चलने से पृथ्वी धस-धस जाती है, मात्र एक हाथ करने से गर्भपात हो जाती है। अरे मुझसा पंडित, मुझसा योद्धा जग में और न दूजा है, अपने शीशों को काट-काट मैंने शंकर को पूजा है। मेरे त्योरी के चढ़ते ही त्रिलोक नाचने लगते हैं, दिक्पाल, वरुण, सुरेश, कुबेर मेरे घर पानी भरते हैं। रावण ल कोनो पूछिस, अरे बिना पवन के ओसा के मऊरा के बदरा बदरा ल नापत हस, तोरे घर में तोर नाक नवगे, मिर्गी आय कस कांपत हस। कैलाश उठइया धनुष उठाते उठाते अंगद के पांव ला, त्रिलोक जितइया जीत लेते सीता के खेले दांव ला। बन के शेर दहाड़िस बजरंग तोरे घर में फेर दबके रहे, फेर काकर डर में साधु बन के पेड़ के ओधा में सपटे रहे। त नकटक कटावय नाक, बाढ़य सवा हाथ, अउ कुकुर के पूछी सोझियावय नहीं, 12 साल ले चाहे पोंगरी म राख। अरे बदरहा बरी घोटरहा होथे, बने जान के चुरय नहीं, अउ छुही म काठी पथरा होथे, जे पानी म घलो घुरय नहीं। मोह सकल व्याधिन कर मूला। अब मोह के जेन बीमारी हे, वो सब्बो बीमारी के जड़ आय। अउ रावण में एक अइसे रावण हे, जे समूल बीमारी के प्रतिनिधित्व करथे अउ ओला अलग-अलग बाण के द्वारा समाप्त करे जाथे। जब तक जी के जीवन में बिनु सत्संग न हरि कथा ते बिनु मोह न भाग, मोह गए बिनु राम पद हुई न दृढ़ अनुराग। अउ भक्ति बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई। भक्ति स्वतंत्र सुख खानी, बिनु सत्संग न पावै प्राणी। अउ मति की रति गति भूति भलाई, जब जेहि जतन जहाँ जे पाई। सो जानव सत्संग प्रभाव, लोक वेद न आन उपाऊ। मैं तो ये कहंव कि सत्संग अइसन ठउर हे, जिहाँ ले जी के जीवन में ज्ञान आथे, भक्ति आथे, कर्म ला जाने के शक्ति आथे। अउ जब जान डरे तो जीवन के जेन लक्ष्य हे, वो लक्ष्य तक जीव पहुंच सकथे। अउ बस अतका कहिके गलती के लिए क्षमा मांगत समय इशारा करत हे। आप सबो से एक भजन के साथ सादर विदाई। लखन सिया रामचंद्र की हेलो। जय। Hello, hello, hello. माटी चोला के राम। एक गाना के 501 रुपया लगही। हो गे, हो गे, स्वीकार हे। माटी चोला के राम। आवा, दीदी के लिए जोरदार ताली। माटी चोला के राम। आप मन YouTube में देखे हो, आज एला साक्षात हमर गांव कन्हेरा में पाहन, एकर लिए जोरदार दीदी के लिए ताली बजा दो। अउ पुनः कलश यात्रा के लिए तैयार रहेंगे इस भजन के बाद। हेलो। बोल सियावर रामचंद्र की जय। संगवारी हो, चोला माटी के राम लगे के गा गा के थक गेंव, नहीं, पर मनखे नहीं थकत। चोला माटी के राम के मतलब का हे, तेला तुम समझाओ अउ ओला मन में उतारो, नहीं। अब मोला जेने मेर पा तेने मेर चोला माटी के लगा, चोला माटी के लगा। मैं ह गा गा के बिटा गेंव, पर मनखे सुन सुन के ओला अमल नइ करत। चोला माटी के हे राम, अउ एखर का भरोसा गा भैया, माटी के ना। हमर आदरणीय गुरु जी लिखे हे गंगाराम सिवारे जी, अउ लिख के ओमन हा परलोक घलो सिधार गे, पर उखर मन के रचना आज भी एदे चलत हे, हमन गावत हन अउ हमन ला आगे बढ़ावत हे। तो संगवारी हो, मैं आप बस यही निवेदन करथंव कि जैसे कि ये रचना ला रचना करे हे, हमेशा आप लोग वैसे ही रचना में अमल करना है। ये नहीं गाना सुन ले, 1 मिनट कान में टेक दे, ताल बाद में भुला गे, तब भुलाना नहीं है। अउ चोला माटी के हे वो, एखर का भरोसा गा भैया, माटी के ना। अउ एखर का भरोसा बहिनी, माटी के ना। चोला माटी के हे राम, एखर का भरोसा भैया, माटी के ना। चोला माटी के हे राम, एखर का भरोसा बहिनी, माटी के ना। चोला माटी के एखर का भरोसा भैया, माटी के ना। एखर का भरोसा बहिनी, माटी के ना। जय हो। बोल सियावर रामचंद्र की जय। द्रोणा जैसे गुरु चले गे, कर्ण जैसे दानी गा भैया, कर्ण जैसे दानी जी। बाली जैसे वीर चले गे, रावण कस अभिमानी गा भैया, रावण कस अभिमानी जी। द्रोणा जैसे गुरु चले गे, कर्ण जैसे दानी ओ भैया, कर्ण जैसे दानी जी। बाली जैसे वीर चले गे, रावण कस अभिमानी गा भैया, रावण कस अभिमानी जी। चोला माटी के राम, एखर का भरोसा भैया, माटी के ना। चोला माटी के राम, एखर का भरोसा बहिनी, माटी के ना। बोलिए सियावर रामचंद्र की। जय हो। मौसी पार लगे बर बहिनी, हरि के नाम सुमर ले वो दीदी, हरि के नाम सुमर ले जी। ये दुनिया माया के रे भैया, जीवन मुक्ति कर ले वो संगी, जीवन मुक्ति कर ले जी। चोला माटी के राम, ये घर का भरोसा भैया, माटी के ना, चोला माटी के राम, ये घर का भरोसा भैया, माटी के ना, अउ चोला माटी के, ये घर का भरोसा भैया माटी के, ये घर का भरोसा बहिनी माटी के ना, ये घर का भरोसा भैया माटी के ना, ये घर का भरोसा भाई माटी के ना। बोल सियावर रामचंद्र की जय। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। ताली बजा दो, अच्छा लगिस होही त। जोरदार हाथ उठा के दीदी के लिए। आप सब सुन रहे थे जय दुर्गा मानस परिवार बेंद्री कला। मित्रों के लिए जोरदार ताली। बहुत सुंदर गायन, वादन, भाषा, टीका सराहनीय रही है। और समय के मर्यादा में बंधे हुए हैं और हमारे बीच दो या तीन मंडली उपस्थित हो चुका है, इसलिए बहुत ही कष्ट और मजबूरी के साथ आपको विदाई देना पड़ रहा है। आप बहुत सुंदर आदरणीय गणेश गुरु जी के तो बारे में तो छत्तीसगढ़ के अंचलों में भली भांति जानते हैं और दीदी के तो पहचान ही के मोहताज नहीं है। एक बार सबो कलाकार के लिए जोरदार ताली बजा दो। आइए, आमंत्रण प्रेषित कर दूं श्री शिशु मानस व चंचल भजन मंडल, मंच के समीप पहुंचे के कष्ट करेंगे। और बहुत सुंदर आपके सम्मान में आप चर्चा कर रहे थे। अति विचित्र रघुपति चरित्र जाने परम सुजान, जे मति मंद विमोह वश धरे कछु आन। विषय पर चर्चा बहुत सारगर्भित व्याख्या और आप तो अध्यात्म से भाव विभोर कर रहे थे, जनमानस को पिरो रहे थे। इनके लिए समस्त ग्रामवासी, आयोजक परिवार हृदय से आभार व्यक्त करते हैं। आपके सम्मान के लिए मैं और कुछ जनमानस के द्वारा पैसा मत डालना, पहला निकाल दो। और कलश यात्रा की तैयारी हो तो तैयारी कीजिएगा। और आमंत्रण के साथ ए मल मुलत दे, कापी मल दे दे। आदरणीय कांताराम निषाद जी, कृष्णा निषाद जी और राम सेवक भाई, तीनों जी से निवेदन कि आदरणीय हमारे गुरु जी ला एक श्रीफल और शाल और कुछ अनुदान राशि के साथ सम्मान भेंट करेंगे आदरणीय कांताराम, कृष्णा और राम सेवक भाई। समस्त ग्रामवासी शोभा यात्रा, कलश यात्रा प्रारंभ हो रही है। जिसे भी इसमें भाग लेना है, निसंदेह संकोच वश छोड़कर आइएगा। कलश धारण करना मानो पृथ्वी को अपने फन में धारण करना, मानो पूरे ब्रह्मांड में सारी संसार समाहित है, और घड़ा धारण करना मानो पृथ्वी को धारण करने की बराबर है। तो निश्चित रूप से सारी जगत के माता के रूप में आप ला वो भाव, जनक सुता जग जननी जानकी, अतिशय प्रिय करुणा निधान की, ताके जुग पद कमल मनाओ, जासु कृपा निर्मल मति पाओ। ये भाव के साथ कलश धारण करें। लीजिए, आपके सम्मान के लिए मैं आमंत्रण प्रेषित कर दूं। आदरणीय तीनों सहयोग करेंगे, चंदन वंदन, पुष्प और शाल से सम्मान और एक डायरी। गणेश गुरु जी, एक ठो शाल दे, एक ठो दे, दूसरा कर, जल्दी, जल्दी। आओ, मला सब पहना। फूल लेना जी। शाल, हाँ, सब झन बैठे थे। अरे, एक ठो शाल। गुरु जी ला एक झन। कौन जी, का पता भैया। नहीं लगे, नहीं लगे। वो नारियल ला काबर लेगत हे? वो व्याख्या करना दे लगे। रख, रख, ऊपर से लाना। उठा के ला। हाँ, गुरु जी दे। राम सेवक के बहू अउ ओकर पाछू में बैठे अमर सिंह के, अमर सिंह के ओकर नारी प्यारी। दोनों झन आओ। अरे, व्याख्याकार ला इसने पहिनाथे, जेला दे जी। एक ठो फूल दे दो, फूल दे दो। नहीं, नहीं, एक ठो नहीं, एक ठो फूल मतलब। व्याख्याकार ला देना। ओला व्याख्याकार, ओला, ओला, ओला। ओला दे, ओला दे। नरियल। टीका कहाँ? नरियल निकाल। टीका लो, उन मांग ले। कोपरा में। जाओ ही। फोटो खींच दे गो। आपके सम्मान में गौकरण सागरवंशी 20 रुपया, सुरेश निषाद कुम्हारी 21 रुपया, गौरव किशोर योगेंद्र मीठी दीपक की ओर से 60 रुपया, चतुर निषाद, सिद्धि निषाद की ओर से 10 रुपया, चेतन राम निषाद, लक्ष्य निषाद की ओर से 20 रुपया, डालेन निषाद पठारेडी की ओर से 51 रुपया, वेद निषाद की ओर से 20 रुपया, रवि खुशी निषाद की ओर से 50 रुपया, डिगेश निषाद की ओर से 10 रुपया, दिव्या खुशी की ओर से 20 रुपया, सीता निषाद की ओर से 10 रुपया, कौशल निषाद की ओर से 20 रुपया, नेवनारा गांव की ओर से 20 रुपया, राहीबाई निषाद की ओर से 10 रुपया, द्रुपद की ओर से 10 रुपया। मंगाना गाड़ी ला। नहीं, पहले एला लेके तो ओती ले उठा। जल्दी बुला। जितेंद्र निषाद की ओर से 20 रुपया, शशि निषाद की ओर से 20 रुपया। इस सबो दानदाता ला हमर व्याख्याकार तक पहुंच चुके हैं, तो जोरदार सम्मान और ताली के साथ आदरणीय सम्माननीय पठारीडीह से धन्नूलाल धनेश्वर गुरु जी के द्वारा 50 रुपया के श्रद्धा सुमन। दान लेने वाले, दान देने वाले दोनों को साधुवाद के साथ भविष्य में इस मंच को सजाने में कामयाब होते हैं। आने वाले वर्षों के साथ, आमंत्रण के साथ मंच से ससम्मान विदाई, सादर विदाई, सादर विदाई। लीजिए, जल्दी आना। हाँ भैया, बढ़िया, बढ़िया, बढ़िया। बोलो सियावर रामचंद्र की जय। समस्त गांव वाले भाई बहनों, माताओं से मेरा निवेदन है कि कुछ क्षण बाद भव्य कलश यात्रा, शोभा यात्रा हमें ग्राम कन्हेरा के प्रांगण पर निकलने जा रहा है। अतः आप सभी माताओं बहनों से मेरा सादर निवेदन है कि जितने भी कलशधारी है, कलश बोहने वाले माताओं बहनों से मेरा निवेदन है कि जल्द से जल्द राम दरबार पर आने के कष्ट करेंगे। हाँ, जितने भी माताएं हैं जो कलश में भाग ले रहे हैं, उनसे निवेदन है अपने अपने कलश लेकर के यहाँ पर आए। तो लीजिए, आप सभी को इंतजार था कि गुहा जयंती के साथ साथ भव्य कलश यात्रा का आयोजन रखा गया था, जिसमें आप सभी ज्यादा से ज्यादा संख्या में आकर के बढ़ चढ़ के भाग लें। रुक ना, कहाँ जा? नहीं, रुक ना, रुक ना, रुक यार। Hello, go. हमर बीच आदरणीय सम्माननीय ग्राम पंचायत गोमची के सरपंच भाई ईश्वर यदु जी उपस्थित हे। उनकी सम्मान के लिए मैं हमारे गांव के और हमारे मानस मंडल के अध्यक्ष आदरणीय कांताराम निषाद और रामसेवक निषाद जी सहयोग प्रदान करेंगे श्रीफल शाल के साथ। टीका कहाँ है? ओमा काबर धर, अलग से नहीं लेके? वही।